ओम हरि ओम तत्सत्। ओम नमः भगवते वासुदेवाय। श्रीमद्भगवद् गीता अथ गीतार सप्तम अध्याय ज्ञान विज्ञान योग नामकं श्री भगवान वाच। ओम मया शक्तो मनः पार्थ योगं जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मं यथा जस्य तस्रेणु ज्ञानं त्यहं सविज्ञानम् इदं वक्ष्यम्यशेषतः यज्ञत्वा नह भूयो हन्यज्यतिब्बम् अविशेष्यते। ॐ मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मं वेत्ति तत्त्वतः। ॐ भूमिरापोहनलवायुः हं मनोबुद्धिरेव च अहङ्कारमिति यं मे भिन्नप्रकृतिरष्टधा। अमपरिमितस्त्वन्यं प्रकृतिं विद्धि मे परं जीवभूतं महाबाहु यः यदं धार्यते जगत्। ॐ एतत् योनिनि भूतानि सर्वाण्यतोपधारय अहं कृष्णस्य जगतः प्रभवो प्रलयस्तथा मत्तः परतरं नान्यत् किञ्चिदस्ति धनञ्जय। मयि सर्वम् इदं प्रोतं सूत्रे मुनिगणायैव। ॐ रसोऽहमप्सु कौन्तेय प्रवास्मि शशिशूरायोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दोके पुरुषङ्गेषु। ॐ पुण्यो गन्धो पृथिव्याञ्चु तेजस्मि विभावुषु जीवनं जीवभूतेषु तपस्सस्मि तपस्विषु। बीजङ्गमं सर्वभूतानां विद्धि पार्थो सनातनं बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहं बलों बलवतामस्मि कामरागविवर्जितं धर्माविरुद्धभूतेषु कामोऽस्मिन् भरतर्षभो। ॐ ये चैव सात्विका भावा राजसस्तमसच्चे मत्तो एवेति तान् विद्धि न त्वं तेषु मयि ते मयि। ॐ त्रिभिर्गुणैः मयैर्भावैः रेभिः सर्वमिदं जगत् मुहितं नाभिजानाति मामेभ्यो परमभ्ययाम्। दैवीजोषा गुणमयि मम माया दूरत्वया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते। न मं दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया परितज्जाना आसुरं भावमाश्रिताः। ॐ चतुर्विधा भजन्ते मं जना सुकृते न अर्जुनो आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानी च भरतर्षभो। तेषां ज्ञाने नियुक्तयुक्तो एको भक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानेन तत्तमहं स च मम प्रियः। ॐ उदारा सर्व एवैते ज्ञाने तत्मैव मे मतम् अस्तेतो स हि युक्तात्मा ममेवानुत्तमं गतिं बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते। वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः। ॐ कामस्तस्थैरितज्ञानः प्रबोधन्तोऽन्यदेवतः तं तं नियमस्ताय उपकृत्वा नियतस्वयः। ॐ यो यो yang yang तनुं भक्तुः श्रद्धयार्चितुमिच्छुति तुष्य तुष्य अचलं श्रद्धां तमेव विदिद्धमहं सतया श्रद्धया युक्तस्तुष्यराधुनमिहते। ॐ लभते च ततो कामं मयि वो विहितं हितं अन्तो भक्तो फलं तेषां तद्भवत्कल्पमेवेदशम्। ॐ देवान् देवो यजूयन्ति मद्भक्ता यान्ति मामपि अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते मम बुद्धयः परं भावमजानन्तो मम वयमनुत्तमम्। ॐ नाहं प्रकाशः सर्वेषु योगमाया समभ्रीतः मूढोऽहं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्। वेदाहं समितितानि वर्तमानानि चार्जुनो भविष्यानि च भूतानि मां तु वेदो न कश्चन। इच्छादेशसमुत्थेन द्वन्द्वमोहेन भारतो सर्वभूतानि सर्वहं सर्गयन्ति परन्तप। ते येषां त्वन्तगतं पापं जननं पुण्यकर्मणं ते द्वन्द्वमोहिनिर्मुक्त्वा भजन्ते मां दृढव्रताः जरणमरणमोक्षाय ममाश्रित्य यतन्ति ये। ॐ ते ब्रह्मस्वद्विदुः कृष्णम् आध्यात्मं कर्म चाखिलं साधीभूतमधिदैवं मं साधीयज्ञं च ये विदुः प्रयाणकाले होपि च मं ते विदुर्युक्तचेतसा। ओमिति श्री महाभारते
শত সহস্রায়ং সংহিতায়ং বয়াশিকং ভীষ্ম পর্বাণি শ্রীমদ্ভগবদ্গীতাসু উপনিষৎসু ব্রহ্মবিদ্যায়ং যোগশাস্ত্রে শ্রীকৃষ্ণ অর্জুন সংবাদে ইতি জ্ঞান বিজ্ঞান যোগ নামকম সপ্তমোধ্যায় সমাপ্তম। ওম যদস্করাং পরিভ্রষ্টাং মাত্রহীনাং চ यद्भवेत् पूर्णं भवता सर्वा तत्प्रसाद जनार्दनं जय गीता जय गीता जय गीता। सप्तम अध्यायेर बंगानुबाद। सप्तम अध्याये ज्ञान विज्ञान योग। এই অধ্যায়ে ভগবান শ্রীকৃষ্ণ বলছেন, হে অর্জুন, আমাতে মন প্রাণ সমর্পণ করিয়া যোগ অভ্যাস করিলে তুমি আমাকেই পাইবে। এই সমস্ত জ্ঞানের কথা আমি তোমাকে বলিব। ইহা জানিলে পৃথিবীতে আর কিছু জানিবার বাকি থাকে না। 1000 লোকের মধ্যে কদাচিৎ কেহ লোক আমাকে জানিতে চায়, আর যাহারা আমাকে জানিতে চায় তাহাদের কদাচিৎ কেহ আমাকে পাইয়া থাকে। ভূমি জল অগ্নি বায়ু আকাশ বুদ্ধি মন অহংকার, এই 8টি আমার প্রকৃতি। হে অর্জুন, পরা ও অপরা এই দুটিও আমার প্রকৃতি। আমার এই দুই প্রকৃতি হইতে সমস্ত ভূতের উৎপত্তি। হে পার্থ, আমার অপেক্ষা শ্রেষ্ঠ আর কিছুই নাই। সূত্র দ্বারা যেমন মণির হার গাঁথা থাকে, এই বিশ্ব ব্রহ্মাণ্ড সেরূপ আমাতে গাঁথা আছে। সত্য রজ তম এই 3টি গুণ আমা হইতেই জন্ম। উহারা আমার অধীন, আমি উহাদের অধীন নই। হে অর্জুন, আমি জলে রস, সূর্য ও চন্দ্রে প্রভা, সর্ববেদে প্রণব, আকাশে শব্দ, নরে পৌরুষ এবং পৃথিবীতে পুণ্যময় গন্ধ এবং তপস্বীগণের মধ্যে আমি তপশক্তি। মধুলোভে মত্ত ভ্রমর ছুটে মধুর সন্ধানে, পাই পদ্মবন পান করে মধু, তেমনি ছুটে কৃষ্ণ ভ্রমর প্রেম মধুর আস্বাদনে। পাই ভক্তের হৃদয় কমল পান করে প্রেম মধু। আমরা 84 লক্ষ যোনি ভ্রমণ করিয়া এই মানব জীবন পেয়েছি। খেলায় খেলায় এই জীবন কাটিয়ে দিলে বৃথাই হইবে মানব জীবন। এই জীবন চলিয়া গেলে আর দেহের কোনো মূল্য নেই। তাই আসুন ভক্তবৃন্দ, আমরা শ্রী শ্রী গীতার জয়গানে মুখরিত হয়ে মানব জীবনকে সার্থক করে তুলি। জীবন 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 বইলা রে, আরে ও জীবন ছাড়িয়া যাস না মোরে। এমন সাধের জীবন আদর করবে কে জীবন রে। জীবন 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 বইলা রে, আরে ও জীবন ছাড়িয়া যাস না মোরে। এমন সাধের জীবন আদর করবে কে জীবন রে। আরে ও জীবন রে, আরে ও জীবন রে, আর কত পাপ আঁকবে জীবন আশায় আশায় ছায়া রে। একদিন তোমায় যেতে হবে, ভবের বিদায় লইয়া জীবন রে। জীবন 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 বইলা রে, আরে ও জীবন ছাড়িয়া যাস না মোরে। এমন সাধের জীবন আদর করবে কে জীবন রে। আরে ও জীবন রে, আরে ও জীবন রে,
আরে ও জীবন ছাড়িয়া যাস না মোরে, এমন সাধের জীবন আদর করবে কে জীবন রে। আরে ও জীবন রে, আরে ও জীবন রে, কিসের মায়া কিসের দয়া কিসের ভালোবাসা রে, ঘরবাড়ি ছাড়িয়া হবে শ্মশানে তোর বাসা জীবন রে। জীবন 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 বইলা রে, আরে ও জীবন ছাড়িয়া যাস না মোরে,